जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चला एक नजर डालथन बिहना के 10 बड़े खबर म। रायपुर लोकसभा म बृजमोहन अग्रवाल के बड़का जीत, 5,75,000 वोट ले विकास उपाध्याय ल हराइस, सुनील सोनी के तोड़िस रिकॉर्ड। बस्तर म फेर लहुटिस भाजपा, छत्तीसगढ़ के बाचे सीट बर गढ़ बरकरार हे, कोरबा म कांग्रेस ह दोबारा दर्ज करिस जीत। छत्तीसगढ़ म गर्मी लू ले अब तक 16,000 झन के होइस मौत। रायपुर संग चार संभाग म आज बरसात के हे आसार, तेज हवा अउ अंधड़ के हे अलर्ट। टीडीपी अउ जेडीयू आज दिल्ली म बीजेपी ला सौंपही समर्थन पत्र, फेर एनडीए पेश करही अगला सरकार के दावा। दिल्ली म एनडीए दल के बैठक आज, प्रधानमंत्री ह नीतीश नायडू ला फोन करके बुलाइस। भाजपा बहुमत ले दूर हे, फेर अलायंस ला 292 सीट मिलिस। इंडिया ब्लॉक के बैठक आज, सरकार बनाए या विपक्ष म बैठक ला लेके फैसला होही। टीडीपी जेडीयू के समर्थन बर घलो होही चर्चा। आज रात 8 बजे राष्ट्रपति भवन म मौजूदा मंत्री परिषद ला विदाई रात्रि भोज दिही राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। स्मृति ईरानी संग 19 केंद्रीय मंत्री मन हारिन। कंगना रनौत, अरुण गोविल जीतिस, पूर्व सीएम शिवराज सिंह चौहान ला 8.21 लाख वोट ले जीत मिलिस। नवा सरकार के शपथ ग्रहण समारोह के चलत 9 जून तक आम लोगन बर बंद रही राष्ट्रपति भवन। टी20 क्रिकेट वर्ल्ड कप म भारत के आज पहिला मैच होही, आयरलैंड ले मुकाबला होही। अइसने जम्मो खबर ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।